कति आस? एती आ तो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। तोर घर में कोन पहुना आए हे? हाय? जेठ आए हे। बहिनी, ओला ना त समझा दे, ओला त समझा दे, मोला ना एकदम पदो के पागल करके धरे हे। हाँ, काय गोमती, मैं ह ना फोटो डालथो ना, तेमा फिल्टर सिल्टर लगा के डाल देथव, समझे? बने ओनहा कपड़ा पहिन के, हाँ, अउ ओमा ना दुबली करे के भी ऑप्शन आथे, तेहू ला मैं माने अप्लाई करके ना बने दुबली हो जाथव, त डाल देथव ना, त बहिनी, ओ ह ना 3-4 दिन ले मोला पदो के धरे बहिनी, का कथे, "मुझसे दोस्ती करोगी क्या, मुझसे दोस्ती करोगी क्या?" अइसे कथे। ले तो बता, हाँ, मैं डोकरी ओकर कर का दोस्ती करिहां? अरे कहूँ कति ले आय रहय, बॉम्बे ले आय रहय, निपोर चंगोर, ओ लंदन ले आय रहय, हमला काय मतलब हे? हमन सीधा साधा छत्तीसगढ़िया। चिंटू के पापा ला पता चलही त ओकर भगवान कसम ना, बोटी बोटी काट दिही, बोटी बोटी। हाँ, समझा दे रबे। हाँ, दादा रे, ले तो सुन, मोर फोटो खींच तो। हाँ, ए पूरा पाके बाल के। हाँ, अरे ऊपर में अइसे रथे ना, करिया करिया, अंदर तो पूरा हे। ए दे, ले फोटो खींच, फोटो खींच बहिनी। हाँ, ओ आही ना, त ओला देखाबे, दोस्ती करोगी, दोस्ती करोगी, कथस ते यार, कतका डोकरी करके। पूरा फोटो खींच, पूरा फोटो खींच तो मोला। हाँ, जइसे तइसे फोटो खींच, हाँ। मैं अतका मोटल्ली, अउ मोर से दोस्ती करोगी क्या? मैं जतका ततका फोटो डाल देथंव, त वो सोचथे मैं एकदम कैटरीना, मैं कैटरीना नहीं भैया, बोल देबे, मैं डोकरी हों कहिके। एआई के जमाना हे बहिनी, एआई के, कहूँ दिन न, भगवान कसम, ओकर जिंदगी तहस नहस चोरो बोर हो जाही। हाँ, समझा दे रबे। मैं ह तो आ गे, मैं जानत रहेंव तोर घर में कोनो पहुना आए हे, वही ह, मतलब मोला अइसे करत हे करके। अउ आन तान रही ना, सब पैसा वैसा लेके चल दिही, त मैं नहीं जानों ना। हाँ, ए भाई, मैं नहीं जानों, चाहे वो ह कुछु कुछु करे, मोर बारे में समझा दे रबे। ए पूरा मोर पाके बाल देखाबे, मोर ए सब पेट सेट ल अइसे देखा देबे बहिनी। हाँ, मोर ले तो पिंड छूटा हे। दादा रे दादा, नहीं बहिनी, मोर घर में पतैया लगे हे, त वो एकदम इमरजेंसी में आए हों मैं, मोर घर में पूरा बूता फटके हे। ओही ला चाय पिया, लंदन ले आए हे, कहाथे बॉम्बे ले आए हे। मैं जात हों बहिनी, फेर समझा दे रबे अउ चेता दे रबे, नहीं तो मैं भगवान कसम ना, मैं मुड़ी ओकर ना कुच देहां। हाँ, दोस्ती करोगी क्या, दोस्ती करोगी क्या, निपोरी।